शाहपुर जानिया पुजी चुका आहियूं। ॾिसो मेलो शाहपुर जानिया में अॼु मोरे अचण में प्रोग्राम हो, मोरे मां थियासीं ऐं हाणे शाहपुर जानिया जे मेले ते अची चुका आहियूं। मेले नाले जी त ख़बर कान्हे पर मेलो शाहपुर जानिया जो आहे। लॻी वियो मेलो मेलो मथां चोडोला में आने चढ़ंदासीं। आदा है अडट बला ॾिसो जेरी, आदा है अडट बला ॾिसो जेरी।
जाने जो मेलो दोस्तों जे मोरे अचण जो इरादो वरी गस दे मेलो ॾिठोसीं मेले ते घुमण आयासीं एंजॉय कयो मेलो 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 शापर जहां जा मेलो एंजॉय कयो मतलब मुकाबलो ॾिसो वरे आहे घणो पर ॾिसी वठो वरी मेलो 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 दोस्त एंजॉय मेलो एंजॉय कयो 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 मेलो ही ॾिसो ही टिजड़ो माण्हू आहे जेको हेठि जे वेही रहियो आहे हेॾा ॾियार भला हाणे साह थो अचे मां मोबाइल बंदि कयां मेलो ॾिसो था साह थो अचे ट्रिजन पूरा साथ सच्ची था वो ब्रेक जाने कुत्ता पूरा मां नहीं दो अल्लाह का मेरी गलती न थी पूरा गलती थी अल्लाह मावियो मैं पूरा अरे मावियो मैं छोरा ज्यादा नहीं ना उस्ताद मिलो गारा से हालत रिसो से किए था मिलो पुराने के मैंने मेरे को तो नहीं मार ओ मुत्ता के ये ला चले दम ओ मुत्ता माचो डालो मैंने चढ़ा आई उस्ताद चकी वाली हालत किया गाड़ी दा आज उस्ताद चकी वाली हालत किया मां तो बियर मिलो ठाणे शौक में चढ़ियो से बड़ा उस्ताद एड़ी हालत कया रूह खणाए तो सजो बियर ने चाडोल में नचणा बस मज़ो अचणो ठीक है चाडोल मां मोटी वापस बे वणो ठीक है मेलो ॾिसो ये आपको तो दुकान वाले बंद कर जा जे बंद करी आपको गाड़ी करे मेले में हेठ आया आहियूं ऐं ये उस्ताद चाडोल में न बि रेडी कयूं ऐं ॿियो इहे हेठि वेठो मां आहियां तव्हांजो पंहिंजो होस्ट शेख आयो त सलाह अथव ठीकु आहे हाणे असीं शुरू था कयूं दोस्तो हाणे शाम जो वक़्तु आहे वञी रहिया आहियूं ॻोठ दौलतपुर जो शहर आहे साम्हूं ठीक है बाईपास था वञूं पिया ॻोठ टेथा स्टॉप ॻोठ वञी रहिया आहियूं ठीक है तव्हां ॾिसो सुनन में नंबर 1 आहीं तूं जाने मन वधे थी तोखे ॾिसी मुंहिंजी दिल जी धड़कन नशो तो में नीह जो आहे भर में शराब न रखणो आहे ॿियो को यार ठाहे आज़ाब न रखणो आहे तूं ई गुलाब आहीं ॿियो को गुलाब न रखणो आहे तूं बेहिसाब आहीं ॿियो को गुलाब न रखणो आहे